वो एनएसयूआई के प्रदेश अध्यक्ष आकाश शर्मा जी लंग, त ओखर लंग ले जानबो कि का कारण हे, फिल्म के विरोध काहे करत हे। हाँ, पहली बात, आकाश शर्मा जी, जय जोहार। पहली बात तो बताना चाहत हूँ मैं जी। कि ये पिक्चर में जब से नरेंद्र मोदी जी की सरकार बने हैं 2014 के बाद से, ऐसे कई पिक्चर भारतीय जनता पार्टी की सरकार के द्वारा, सेंसर बोर्ड द्वारा, ये कई पिक्चर रिलीज हो जाते थे, कांग्रेस पार्टी के बदनामी बर रिलीज होते। और ये पिक्चर ला मनगढ़ंत कहानी, झूठा फर्जी लगा के हमारे शीर्ष नेता के छवि खराब करे कोशिश करत हे। यहाँ पर ये नरेंद्र मोदी के जो स्तर है और दिखाते कि नीचे कितना स्तर से गिर गया है वो, और ऐसी फर्जी स्टोरी बना के और आज तक मैं पहले देखो, कोई कोनो पिक्चर में देखे हमेशा हमन कि ये नाम ला बदल के काम करते हैं, लेकिन ये पिक्चर में कि हमारे शीर्ष नेता सोनिया गांधी जी, राहुल गांधी जी के बारे के नाम लेके पिक्चर बनाए गए हैं, एकर तो कड़ा विरोध होही। और हमन खुद मुख्यमंत्री जी से बात करबो, तो ये छत्तीसगढ़ में तो ये पिक्चर रिलीज नहीं हो पाए। अच्छा, तो आगे कैसे टाइप के विरोध करने वाला आप मन? अभी तो ट्रेलर बस आए, तो कैसे टाइप के विरोध प्रदर्शन रही आप मन के? ये पिक्चर के विरोध तो हो ही थे, है नहीं, यहाँ पर। और मुख्यमंत्री से जब हम बात करने समय भी ले हैं, तो अभी दिल्ली हमन बैठक में आ रहे हैं, कल जाबो हमन और मुख्यमंत्री समय लेके ये विरोध कराबो और ये सब थिएटर मालिक से अनुरोध भी करबो, तब ये पिक्चर ला रोके बर। अभी तक के अउ का तैयारी है आप मन के एकर विरोध करे बर? नहीं, हमन और प्रदेश हमर सरकार है, लेकिन हम कोई भी ऐसे काम नहीं, ऐसा नहीं करे, जैसे कहीं भी कोई असमाजिक तत्व या कोई गुंडागर्दी की बात हुई, हमन विनम्र अपील करबो जाके थिएटर मालिक मन से और सरकार से हमर ये छवि से हमर कई कई लाख कांग्रेस कार्यकर्ता के हाथ होही, है ना, और हमर शीर्ष नेता के छवि खराब होही। हमन निवेदन करबो और ये पिक्चर ला, ये पिक्चर रिलीज होए मत होए। ठीक है आकाश शर्मा जी, बहुत अच्छा जानकारी दिए है और बने बात बताया है। एखर लिए आप मन के न्यूज़ जी, धन्यवाद, परिवार ले बहुत बहुत धन्यवाद। तो अभी रायपुर ले एनएसयूआई के प्रदेश अध्यक्ष आकाश शर्मा जी लग हमन बात करे हन, अउ उमन बताइस के the accidental prime minister film अवैया हे, तेमा प्राइम मिनिस्टर के थोड़ा गलत व्यवहार वाला वीडियो का दिखा दिए हवय, तेखर नाम से उमन विरोध करैया हे। त अभी एक ठन छोट कन ब्रेक बर रुकत हमन, फेर मिलबो आप मन से। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।